ओडिशार बृहत्तम प्राचीर बड़ मठ बड़ झरणा जोरे कह बड़ बंदर बड़ सड़क बड़ महानगर बड़ ग्राम बड़ चिड़ियाखाना बड़ जलप्रपात बड़ पर्वत ओडिशार बड़ पर्वत दे बड़ दुर्ग बड़ गुंफा बड़ पोखरी बड़ जिला बड़ रथ बड़ यात्रा बड़ स्टाडियम बड़ कारखाना बड़ मंदिर जगन्नाथ मंदिर ना कौन बड़ ठाकुर जगन्नाथ बड़ ह्रद बड़ ह्रद बड़ नदी बड़ पक्षी बड़ पशु बड़ डाक्तरखाना श्री बड़ ग्रंथ भाषा कुश बड़ हाई स्कूल बड़ कॉलेज बड़ विश्वविद्यालय बड़ पोल बड़ विपाटा घाटी बड़ सुड़ंग बड़ दांड बड़ श्मशान बड़ गछ बड़ गछ बड़ गछ बड़ फूल बड़ जलभंडार बड़ जलभंडार